नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी के हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में। जी हाँ, जिनकर एगो नया शानदार चैत के गाना के ऑफिशियल पोस्टर आ चुकल बा। आप लोग सामने स्क्रीन पर देख सकतानी। जी हाँ, गाना के नाम बा ट्रैक्टरवा वाला, जोना के खेसारी लाल यादव जी गौले बाड़े, पवन पांडे लिखले बाड़े, संगीत से सजौले बाड़े आर्या शर्मा जी, गाना के निर्माता बाड़े सुलभ कुमार जी और अंकिता उपाध्याय जी। जी हाँ, आप सब पोस्टर सामने स्क्रीन पर देख ही सकतानी और बहुत जल्द हो सकेला बिहान सुबेरे ही आप लोगन के ई गाना सुने के मिल जाओ। अभी हमरा कंफर्म रिलीज डेट और टाइम का नाम पता बा, लेकिन जैसे ही कंफर्म हो जाता हम नीचे कमेंट बॉक्स में एक पूरा रिलीज डेट टाइम के साथ आप लोगन खातिर लिख दे हम ता बना रहम। बस नीचे कमेंट चेक करते रहम और अगर ये अपडेट पसंद आयल बा तो ज़्यादा से ज़्यादा लाइक करके शेयर कर देम। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में नया खबर के साथ। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।